शरण तुम्हारी आइयो, नानक के प्रभु साथ। शरण तुम्हारी आइयो, नानक के प्रभु साथ। ਸੂਹੀ ਮਹਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵ, ਮਿਹਰ ਕਰਿਓ ਗੁਰਦੇਵ। ਸਗਲ ਤਿਆਗ ਗੁਰ ਸਰਣੀ ਆਇਆ, ਸਗਲ ਤਿਆਗ ਗੁਰ ਸਰਣੀ ਆਇਆ, ਰਾਖੋ ਰਾਖਨ ਹਾਰੇ। ਜਿਤ ਤੂੰ ਲਾਵਹਿ ਤਿਤ ਹਮ ਲਾਗ, ਕਿਆ ਇਹ ਜੰਤ ਵਿਚਾਰੇ। ਮੇਰੇ ਰਾਮ ਜੀ ਤੂੰ ਪ੍ਰਭ ਅੰਤਰ ਜਾਮੀ, ਮੇਰੇ ਰਾਮ ਜੀ ਤੂੰ ਪ੍ਰਭ ਅੰਤਰ ਜਾਮੀ, ਕਰ ਕਿਰਪਾ ਗੁਰਦੇਵ ਦਇਆਲਾ, ਗੁਣ ਗਾਵਾਂ ਨਿਤ ਸੁਆਮੀ। ਰਹਾਉ। ਆਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਭ ਆਪਣਾ ਧਿਆਈਐ, ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਭਉ ਤਰੀਐ। ਆਪ ਤਿਆਗ ਹੋਈਏ ਸਭ ਰੇਣਾ, ਜੀਵਤਿਆਂ ਇਉ ਮਰੀਐ। ਸਫਲ ਜਨਮ ਤਿਸ ਕਾ ਜਗ ਭੀਤਰ, ਸਾਧ ਸੰਗ ਨਾਮ ਜਾਪੇ। ਸਗਲ ਮਨੋਰਥ ਤਿਸ ਕੇ ਪੂਰਨ, ਜਿਸ ਦਇਆ ਕਰੇ ਪ੍ਰਭ ਆਪੇ। ਦੀਨ ਦਇਆਲ ਕਿਰਪਾਲ ਪ੍ਰਭ ਸੁਆਮੀ, ਤੇਰੀ ਸ਼ਰਨ ਦਇਆਲਾ। ਕਰ ਕਿਰਪਾ ਆਪਣਾ ਨਾਮ ਦੀਜੈ, ਨਾਨਕ ਸਾਧ ਰਵਾਲਾ। ਜੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਦੀਨ ਦਇਆਲ ਕਿਰਪਾਲ ਪ੍ਰਭ ਸੁਆਮੀ, ਤੇਰੀ ਸ਼ਰਨ ਦਇਆਲਾ। ਕਰ ਕਿਰਪਾ ਆਪਣਾ ਨਾਮ ਦੀਜੈ, ਨਾਨਕ ਸਾਧ ਰਵਾਲਾ, ਨਾਨਕ ਸਾਧ ਰਵਾਲਾ। ਬੋਲ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਕੀ। ਗੁਰੂ ਦੀ ਸੰਗਤ, ਪੰਚਮ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੀ ਮਿਠੜੀ ਬਾਣੀ ਆਓ ਸੰਗਤ ਕੇ ਬਖਸ਼ੀਸ਼ ਤਾ ਕੰਚੋਂ ਤਾ ਭਾਈ। ਸਗਲ ਤਿਆਗ ਗੁਰ ਸਰਣੀ ਆਇਆ, ਰਾਖੋ ਰਾਖਨ ਹਾਰੇ। ਵੇਨਤੀ ਜੋ ਸ਼ਬਦ आहे, गुरुनि खे पंहिंजो परमात्मा खे, निरंकार खे वेनती कनि था, हे प्रभु, हे साईं, मां सभु कुझु छॾे, सगल त्याग गुर सरणी आया, मां सभु छॾे करे, त्यागे करे तव्हांजी शरण में आयो आहियां। हाणे तव्हां रखी वठो। चओ राम। तव्हां रखी वठो मूंखे। हिन कलयुग मां, हिन जे ताप मां, जेके बि भव सागर जेके चऊं था असां, भव ई भव आहे, अज्ञान लॻो पियो आहे अंदरि में, अने अज्ञान मां कढी वठो। सगल त्याग गुर सरणी आया, राखो राखन हारे। रखी वठो तव्हां। जीव तूं जित तूं लावे तित हम लागे। असांखे काई शक्ति कान्हे हिन जीव में, काई शक्ति कान्हे। जिते साईं रखे थो उते ई असां लॻूं था। जीअं साईं करे कराए थो, करण जो मालिक बि आहे हिकु, इहो सम्झूं। असां हुनखे कुझु न सम्झी करे पाण खे सभु सम्झूं था, इन करे दुखी आहियूं असां। चओ राम। जीव तूं जित तूं लावे तित हम लागे, क्या है जन ते वीचार। हे वीचारो जीव छा थो करे सघे? हिन में काई ताक़त कान्हे। मेरे राम जी, हे प्रभु, तूं प्रभु अंतर जामी, तव्हां सभु जे अंदरि जी ॼाणो था। जेकी बि कुझु अंदरि में आहे, तव्हांखे सभु ख़बर आहे। कर कृपा गुरुदेव दयाला, गुण गावां नित स्वामी। असांखे उन अंदरि जे टेंशननि मां, उन दुखनि मां, उन चिंताउनि मां कढी वठो बसि। कर कृपा, हे कृपा कयो, कृपा करे असां ते अहिड़ी दया, तव्हां दयाल आहियो, दया कयो, अहिड़ी कृपा कयो जीअं तव्हांजा गुण पिया ॻायूं, माया मां निकिरी तव्हांजी शरण में अचूं। चओ राम। माया में निकिरी तव्हांजी शरण में अचूं, माना इन मतिलबु ईअं सम्झो भई माया, असां संसार खे, धन दौलत खे, कुटुंब परिवार खे माया चऊं था, ठीकु आहे, लेकिन उनखे छॾे करे अची गुरुनि वटि वेहूं, ईअं नथा चवनि साहिब। रहूं उते, पर जेको असांजो मोह आहे, उन में मोह निकिरी वञे। اسان جو من جيڪو آهي اهو گرو سان لڳل هجي، جڙيل هجي. رکي جتي سائين اتي رهون، چاهي جهوپڙيء ۾ رکي، چاهي محل ۾ رکي، اتي ئي رهون، ليڪن من جيڪو آهي اهو هميشه گرن سان جڙيل هجي، گرو جي چرنن سان جڙيل هجي. ميري رام جي تون پرڀ انترجامي، ڪر ڪرپا گر ديو ديالا، گڻ گاوان توهان جا گڻ ڳايون پيا، رهون ڪٿي به، پر گڻ توهان جا ڳايون، اها اسان جي مٿان ديا ڪيو، ڪرپا ڪيو. آٺ پهر پرڀ اپنا ڌيائي. صاحب چون ٿا، جيڪي جيو اٺئي پهر پنهنجي پرماتما کي، گروء کي ڌيائن ٿا، سمرن ڪن ٿا، اهي گرن جي پرساد تان تري وڃن ٿا. گرن جي پرساد معنيٰ گرن جي ڪرپا. ان گرو جي ڪرپا انهن تي ٿئي ٿي، جيڪي هميشه سمرن ڪن ٿا ۽ هن ڀوساگر مان، دکن مان، نڪري وڃن ٿا، تري ٿا وڃن. هن جي گروء جي ڪرپا سان ڇا ٿو ٿئي ته آپ تياڳ هوئي سڀ ريڻا، جيو تيائين مري. پوء اسان جيئري ئي مري ٿا وڃون جڏهن گرن جي ڪرپا ٿئي ٿي. چئو رام. جيئري مرون ٿا معنيٰ اسان جي اندر جو اهنڪار، مانپڻو مٽي ٿو وڃي. اها گرن جي ڪرپا آهي. پنهنجي پنهنجي ٻل تي ڪوئي نٿو ڪري سگهي.